भाटा मुरई ले लेवा दाई, बढ़गे महंगाई मा ते करलई। भाटा मुरई ले लेवा दाई, बढ़गे महंगाई मा ते करलई। हरियर हे मिर्ची, टमाटर हे लाल, धनिया करेला हा दिखत हे कमाल। भाटा मुरई ले लेवा भौजी, शुद्ध ताजा हवय जी गौकी। भाटा मुरई ले लेवा भौजी। हाँ, बुंदेला वो, ए बुंदेला, कहाँ हच? खाना वाना बना, भूख लगत हे। बोला, आदेश करा, का खाहा? बुंदेला, मैं बोलत रहेंव, तिहार विहार तको मन खतम होगे अउ दांत ह तको किटकिटावत हे। कुकरी बना, कुकरी। कइसे? तोर बाप रख के गए हे कि तोर अम्मा? अरे यार बुंदेला, एतका पान के बिखियाइन काबर गोठियावत हच? तोर पास खर्चा के पैसा नी बचे हे का? कइसे? मोर पास पैसा के पेड़ लगे हे का? बुंदेला, मोर सैलरी के पैसा नी आथे तेकर, नहीं तो जम्मो पैसा ला तोला दे देतेंव। वाह जी सैलरी वाला, देखबे बहुत बड़े नौकरी करत हा, जेमा तुंहर सैलरी आही। नौकरी नइ करत हों, तेकरे ले तो बोलत हों रे पदरी कि मोर सैलरी नइ आथे कहिके। नौकरी कोहो करत रहितेंव तो जम्मो पैसा ला तोर नाम कर देतेंव अउ तोला रानी बना के रखतेंव, रानी। रानी ला तो तैं छोड़, बड़ा नौकरानी बना के रखे हस, आर्डर तो अइसे फरमाथस, जना मना कोई महाराजा हस तइसे, हाँ, कुकरी खाना हे। जेब में तो फूटी कौड़ी नइ हे अउ मुर्गा खाए के बात करत हस। दिन भर सुते सुते बेशरम मन की तरह खटिया तोड़त हा। अगर बेचारी मोर दाई हा पैसा नइ भेजवातिस त लांघन मरतेन लांघन। तो पैसा भेज के कोन सा मार हसान करत हे तोर दाई हा? हरजाना भेजत हे, हरजाना। पदरी डौकी करा शादी जो करे हों। जिंदगी तुंहर थोड़ी बर्बाद होए, जिंदगी तो मोर बर्बाद होए हे। शादी करके मैं तो पछतावत हों। नहीं तो कॉलेज में तो मोर पीछे लड़का मन के लाइन लगे रहे। कोनो बर्गर खवाए, कोनो पिज्जा खवाए, कोनो कोनो तो अपन घर के अंगाखरे रोटी के लेके आ जात रहिस मोर बर। मैं तो अपन कॉलेज के टॉपाटॉप आइटम गर्ल रहेंव, आइटम गर्ल। तो मैं ह का आइटम बॉय ले कम हंव? मोरो पीछू मोर कॉलेज के टूरी मन लाइन लगाए रहे, समझ पाएस? मोरे मती मारे गे रहिस, जोन मैं तोर से बिहाव कर डारेंव। मोर कॉलेज के टूरा मन तो मोला आनी बानी के गिफ्ट करे, अउ मैं ह जब ले तोला लंगाए हंव, एक ठो साड़ी तक के नइ लिए हंव। हाँ तो साड़ी बर अपन दाई ला बोल, दिला दिही। भगवान कसम, तोर कस तो निर्लज आदमी नइ देखे हों। आदमी हरच के कुकुर, जेन ससुराल के पैसा म पलत हच। अउ तोला थोड़को शरम नइ लागत हे? कहाँ के शरम भैया, कहाँ के शरम? कोन सा दुनिया म जियत हच? ससुराल के पैसा ह का पैसा नो हे? लड़की ससुराल के पैसा खाए तो संस्कारी, लड़का ससुराल के पैसा खाए तो हरामखोर। जहाँ तक मोर मानबे, त तो मैं दुनों ला बराबर मानथों। लड़की भी ससुराल के पैसा खा सकत हे, त लड़का भी ससुराल के पैसा खा सकत हे। एमा कोई भेदभाव वाली बात नइ हे। ए ओ दाई, तुमन लड़ाई झगड़ा बंद करा अउ खाए के व्यवस्था करा, बिक्कट भूख लगे हे। का लड़ाई झगड़ा? तोर बाप से बोल, जाके सब्जी लेके आही। कइसे सब्जी? काहे के सब्जी? खरखेसवा सब्जी वाला के पहिली ले कतेकन उधारी हवय। ओह मोला अउ जादा उधारी नइ दे सकय। जाके देख, फ्रिज म सब्जी रखाय हवय। फ्रिज आय, अलादीन के चिराग नो हे, जो रगड़े म सब्जी निकलही। और अभी तो रुको। भाटा मुरई ले लेवा दाई, बढ़गे महंगाई मा ते करलई। भाटा मुरई ले लेवा दाई, बढ़गे महंगाई मा ते करलई। हरियर हे मिर्ची, टमाटर हे लाल, धनिया करेला हा दिखत हे कमाल। भाटा मुरई ले लेवा भौजी, शुद्ध ताजा हवय जी गौकी। भाटा मुरई ले लेवा भौजी, शुद्ध ताजा हवय जी गौकी। हरियर हे मिर्ची, टमाटर हे लाल, धनिया करेला दिखत हे कमाल। जावा देखा, ओदे सब्जी वाला आहे, जाके सब्जी लेके आवा। अरे, ए तो वही सब्जी वाला हे, खरखेसवा, जेकर पहिली ले कतेकन उधारी हवय। ओह मोला सब्जी वब्जी नइ दय। मैं नइ जानों, 5 मिनट में सब्जी आना चाहिए, मतलब आना चाहिए। हव, हव, जात हों देवी, जात हों, गुस्सा मत। आलू ले लो, गोभी ले लो, मिर्ची धनिया भी ले लो। अरे अउ खरखेसवा, का हालचाल? वाह भाई वाह, तुंहरे जरूरत रहिस, तुही मन मिल गया। पुराना हिसाब किताब चुकता करा जल्दी। अरे भगवान मुंह दिए हे त थोड़ा शुभ शुभ गोठियाय कर। ए, थोड़ा इज्जत से बात कर। अरे दादा रे, मैं तो डरा गे मालिक। कइसे खरखेसवा, एह कोन ए? चपर चपर बोलत हे। ए हमर बॉडीगार्ड ए। ए का मरियल टट्टू का बॉडीगार्ड रखे हच? बॉडीगार्ड रखना रहिस तो मोर सही हट्टा कट्टा का रखना चाहिए ना। फालतू के बात पर भेंझेल मत, पुराना हिसाब किताब चुकता कर, ओकर बाद ही सब्जी मिलही तोला। ले ना खरखेसवा भाई, चुकता कर दूं अगले महीना के 35 तारीख के। मैं तोला 1 रुपये के उधारी नइ दे सकों, भग जा ए मेर ले। कइसे नइ देबे, महूं देखत हों, अभी तो जात हों। आलू वाले, आलू वाले, गोभी वाले, ले ला भिंडी। बतावा भौजी, बतावा, का लेहा? देखा न जी, तुंहर भैया ह काम बुता म कुछु नइ जाथे, हमर इहाँ साग सब्जी के बिक्कट किल्लत होवत हे। कोई बात नहीं भौजी, कोई बात नहीं, मैं हरव ना। तुमन ला जो भी चाहिए, मोला बतावा। 2 किलो आलू, 2 किलो गोभी, 2 किलो टमाटर, संग म धनिया मिर्ची। बिल्कुल भौजी, अभी मैं पैक करवा के भेजत हंव। ये हुई ना बात, अइसा होना चाहिए आदमी मन ला। अरे दादा रे, मोर दिल ह तो गदगद हो गे भौजी।